राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल बिंदु सीजी ब्लॉग में। तो कैसे हो आप मन? हमन ठीक ठाक हन, अच्छा हन। अब हमन जात हन आज कहीं घूमे ला। अउ देखो हमन के झन जात हन, ए मोर ननद, छोटे ननद, बोलो जय जोहार। हाय, जय जोहार, राधे राधे। ए मोर बड़े ननद, ए मोर सासू माँ। जय जोहार। जय जोहार। जय जोहार बोल लो। ए नहीं बोलो कथे संगवारी ह थोड़ा रिसाए होए। देरी जात हो के। ओकर लिए थोड़ा इग्नोर करहू वो बात ला। तो बने रहो आप मन ब्लॉग में। अउ देखो आप मन ला दिखात हो दुर्ग के। ए देखो, हमन आ गे अंडर ब्रिज के अंदर, धमधा नाका वाला। संगवारी हो, आप मन बने रहो। मोबाइल पुलिस वाले तो वैसे तुरंत आ जाते हैं। अपन एरिया पुलिस ला भेज देते हैं। कुछ होथे तो डरे वाला बातें नहीं रखते। ऐसे में वो लोकेशन बता देते पुलिस वाला। मोबाइल में ना लोकेशन पुलिस वाला पता चल जाथे। जैसे में भी तो जेमे पहुंच जाथे। बात नहीं करबे तब वो। ना दीदी? ज्यादा तब मत निकले करे रात में। वो भी उधर ही जाता था रोज। बात करत है। बहुत इतना खुशी है ना। भीड़ देखे तब लगिस। वो भी अंग्रेजी वाला है। के लेथे ना, बेला जाता है, नहीं मानही तो वैसने है। अच्छा। अउ ना, ऑटो वाले मन थोड़ा ज्यादा लेथे। बनाए के लेके रहिस वीडियो। हाँ, याद नहीं दिला, हंसी के मारे याद नहीं है इससे। बोइर पेड़ पूरा धूल धूल हो गए हे। के ठक, उहिच तालाब हरे कि दूसरा तालाब हरे है? ओदे मन बन गे ना, त रास्ता घूम अई कहीं नहीं रहिस, ओ बखत हमन आए गेन पहिले तब वो। अउ कुछ लेत नहीं है, नहीं आदे बर। ओकरे दुकान ले ले ले। कहाँ है? वही दे, वही दे, वही दे। ओकर बेटी। ए दे, ओ रोड हरे? हाँ। कहाँ है? ओ रोड है? यही में ले आते हैं सीधा सीधा। हाँ। के लड़के, के लड़के। तो हमन पहुंच गए संगवारी हो, देखो खपरी गांव। 11वीं पढ़त हो। आशा लंबी है ना, त ओकर बेटी काबर लंबी नहीं रही। एक ठक रखाए दादा, एला देख ले, हो तब लउआ। एकरे घर आथन हमन। देख, नाली में गिर जाबे। के साल चलत हो? 12। अब 12 साल में इहाँ आवत हन, ले बता। हाँ, एक हाथ देखा था दीदी है। एक हर घर होती दिखथे रोड में। इही हाँ, मैं देख डरे हो ना, नोनी तुहर घर ला, अउ आ रहे हो। तो वाली स्कूल गए रहे हो का तो? एक बार आ रहे। एदे घर ताय का? ओदे पक्की वाला। कुकुर ह बइठेच रहिथे। ए देखो, आ गेन, एदे घर हरे। काबर हाँसथस दे? ब्लॉग बनात हे के? हाँ। पगली, तहूँ नाचथस बना बना के। ए। तुलसी मैया। इसने टाइल्स हमरा घर है ना? सगा मन आगे। ए देखो, हमन ननद एकरे घर आ हन, हमन सगा। सरसों तेल आवत हे। सरसों तेल। हाँ। पिक्चर देखे गेन तेरा गोविंद हो। देख। अब माता है। ये दिया पानी। आगे हे का? ले हुआ ही, आज छुट्टी हे तेकर सेती। Sorry, sorry, sorry. बता ओला तो मजाक कर। नहीं, नहीं। छोटी है, इसे की के बहू नहीं पा जाए। तो नहीं परे, नहीं, अब आछी चला देखा। दोनों में कौन बड़े है? ए, एकर भाई हे या? भाई हे, हाँ। मैं आहा ना, ते है 1.5 साल के रही। वो हा सबले बड़े हो गए, मीनू हा। लंबी हो गए, तुमन दोनों झन लंबी लंबा हो, तेकर सेती। हाँ ना, पानी सुखन दे। एकर किराना स्टोर, किराना स्टोर हे संगवारी हो, देखो। एक घाव भर के ओतना साल में तहन गेच नहीं। लइका मन ए देख, कोरी खाई थे, ओकर दू झन लइका, मोर दू झन लइका। लइका मन ला छोड़ दे कर, अपन तुमन देरानी जेठानी सब झन जाए करो। खाही, खाही, तनिक बिछल जाऊ नहीं ते। अब्बड़ बिछलथे चिकन के सेती। हाँ। त हम जाना था निया। कत लगथे, कतेक ला देखबे? बंद कर दे हमरा। हाँ, सेटर भला गिराही। बाहर से करथे। हाँ, सेटर। चलो, आप मन ला होम टूर दिखात हूँ। चल। ले, हे। आजा दीदी। लाइट वाला जला। चल, सब ला जला। ए हरे, ए का कर, तुहार रूम हे कि बच्चा मन के? पूजा रूम हरे का? एक टाइल्स ला देख, एकदम अच्छा। यही में कहा। पूजा रूम ए हरे। लाइट ले जला ना। जय भगवान। देवाल संग मारे ते वीडियो पर। देखो एकर घर। आथन, आथन, आथन। तुमन आगू, आगू। यहाँ दे, आना, पहले एती ला देख। हमन पीछे। ए काकर रूम हरे, तुहर मन के? ओ हाँ, पूजा रूम, बच्चा मन। 2-3 साल हो गए। अवन नहीं बोलन, वही बोलते। कौन है? ते हाँ। तब मैं बना था तो मैंने बोला था। ए हरे बेडरूम। खिड़की में ले फोटो खींचबे त अच्छा। उजाला। हाँ। ले, एक ठो खींच लेबे थोड़ी। हाँ, मेन रोड दिखत ना वो दे। चलो। चलो ऊपर ले देख के। एकर फॉल सीलिंग देखो, अच्छा लगत हे। डबल हे करा लगथे का छत ला? नहीं। ये ऊपर से बनथे इसमें। ये दे अलमारी लगिस हे अभी कन और फ्रिज लगिस। अच्छा लगत ना? आजकल फोटो वाले भी बनथे, अपन फोटो ल देबे ना ता। का चीज है? अलमारी में। बाथरूम, किचन। हमन घर में बैठे बैठे देखा नहीं तो बड़ा हंसथन। काबर हंसथस? सब झन। मजा आथे, मजा आथे देखबे त, है नहीं? ई बनाथे, हमन ला दिखाथे ना दीदी। अब ऊपर जात हन। छोटे छोटे, लंबा दिसे। रेंट में दे हे। मोटा काट दे दिया, मोटा काट दे। अब देख डरेन हम नहीं चल गए। जाबो ना, जाबो, रुको। वो वही में बना के खाना पीना रहत रहिस नहीं, ते में बनावत रहिस। मात करे। त यहाँ कोनो नहीं रहे? ओ वाले रूम में रहथे। वो बड़े। सिंगल के फैमिली वाले? सिंगल रहथे कि फैमिली वाले? फैमिली वाले। नहीं। एक रूम यहाँ रेंट में देहे संगवारी हो, यहाँ ला अउ वहाँ ला। त ये वाले हा, ए मेर खाना बनाथे। तो किचन से बड़े अच्छे हैं। अच्छा है, मस्त। यहू त बड़े हे। अभी हम आत रहिस नहीं, तेनो में बनाथे, सो मन खाली कर के गिस, ओकर मन के आवाज है इसका, बनाबो इसलिए। चल। चलो ऊपर। कहाँ गए वहाँ? आना वो, गाड़ी में। नहीं। अब ऊपर जात हन संगवारी हो। सीढ़ी में थकावट नहीं लगा। नहीं लगा ना? हाँ। मिल दिखा ना, दे पोंगा। हाँ, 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 वहाँ दे, हाँ। इस में सीधा। मिल हरे होटल करके। दिख गे, दिख गे। दिख गे नहीं? पापा। वही चारों ठन मिल में पूरा ठेका ले कमाथे। हाँ। चार पांच झन बनिहार धर के जाथे, मन कमाथे। ओहू तालाबे छे ना, एदे पास में है तालाब। वो दे, उही कर है हमर होटल। दिखत पोंगा नहीं, वहाँ दे। वो मिले सबको, उही कर है हमर होटल। एकर सीधा सीधा में। का है? मछली पालन वाले? हाँ, मस्त लगत है। मन पूरा बिल्डिंग बनही धीरे धीरे। कमल के फूल देखो, मस्त। हाँ, अब्बड़ आथे इतना। मछली पालन वाले तालाब। एकदम बस, काहे धुर्रा के मारे पोता जाबे। हाँ। अब्बड़ धुर्रा उड़ाथे। 18 सड़क बनी त नहीं लगे। अउ ये हरे माइलस्टोन चौहान खरीदे पूरा घेरा लगवा स्कूल। बिल्डिंग बनी है मन में पूरा। ये देखो संगवारी हो। जगह के हिसाब से मन खरीद के घर त बीच है इसने पोंडा रही। ये देखो तालाब है ओ तरफ। जय कर मन के त कहाँ छत पास में माइलस्टोन स्कूल है संगवारी हो। देखो, ये देखो बहुत बड़े स्कूल हरे हा। अउ ओ तरफ है मेन रोड जो गाड़ी चलत है। अउ ये हरे तालाब, एमे पूरा बिल्डिंग बिल्डिंग ही बनी सब तरफ। अभी सब देखो ये तरफ। ये तरफ देखो कितना सारा बिल्डिंग है सब। ये देखो, बहुत अच्छा जगह है संगवारी। ये ओकर बस माइलस्टोन स्कूल के, देखो कितना सारा रखा है। और ये वाली जमीन भी बिक चुके हैं, मेर बनही बिल्डिंग बहुत बड़े। ये देखो तल ए गुच्छा वाले हरे, ए देते बीजा खोजत रहिस, ए नो हरे गुच्छा वाले का। कते ह? हाँ, एमे धरथे ज्यादा, एकदम सारा रथे। हाँ, एक्का दुक्का रथे, पता है, ओमे ज्यादा नहीं निकले। फेंके में कैसे हो गई, ये हरे गुच्छा वाले। ये दो कर, ये मन चटके चटके हे। ये दे, ये हरे गुच्छा वाले। ए ह नहीं फले ना ज्यादा? हाँ, एकर फर नहीं होय ज्यादा। मैं खोजथंव रोज वो गली के, यही दुरुग के ला। नहीं मिले मोला, बीजा नहीं मिले। बीजा नहीं मिले। एकर हर ये तेली मन में अउ छीर रहे हवे। यहू छीर रहे हरे। छीर रहे हरे। सब्बो झरे रिस नी तेली मन में अउ छीर दे, पानी गिरही तब जागी। तुहर मनी प्लांट ला मस्त ऐसे पूरा हे करहू फैलाहू। नहीं बाढ़े भाभी हो, घाम परथे नहीं त मर जाथे। से का? अउ छैहा है नहीं एकर बरे, छैहा में होथे आधा धूप आधा छाया में। नहीं बाढ़े। चलो अब नीचे चलते हैं। चलो, हमर घर खड़े खड़े। ये हा मेन गेट हरे, यहाँ से इसे एंट्री होथे, यहाँ जाथे। ये दे। ऊपर डालने का तो ऊपर ले, पूरा लेके टांगा है। चल। अब ये दूसरा घर। ये दे। तेला अभी किचन बनाबो कहाथे ही ला। पूजा रूम। ए देखो संगवारी हो, खाना पीना चलत हे। ए दे, ए दे। हमर घर के सियान माता खात हे रे। का साग खात हस वो? हैं? चल वो। का साग खात हस? नहीं बोलों कथे। तो चलो मिलथन संगवारी हो खाना खा के, बने रहो आप मन व्लॉग में। हमेशा तो नहीं ना मोर घर। हम तोर घर कुरिया देखे बर आ गे हन। नहीं, का हो गे ता? बाबू चिल्लाही। नहीं चिल्लावे, वो जानी तो नहीं चिल्लाही। जाते साथ देखिन ता। वहू अवइया रहिस बाबूजी ह। त नहीं। सर्दी खांसी धरे, दुनों झन ला दवाई खवा के सुता के। अकेला। चलो, रेंग डर के छोड़े जाओ। ऐसे बना वर्टिकल दे में। ऐसे। नहीं जा, नहीं लगा ले, छोड़े नहीं लगा, हमन ये दू गोठियावत बतावत निकल जाबो। नहीं धोना। वो झोला को निकाला थे बे। नहीं, मत धर हम। ए, छोटी नहीं, पिठाई है, चल। दादा, मैं पाप। तोर माँ हा। सब पर तबीयत खराब हो गई। अभी भी हो दवाई पानी चलते रहिथे। दवाई में जिंदगी कैसे हो गए है? हाँ, हर महीने फिर दवाई में जिंदगी। हाँ, इसमें ले जाबो। ई कर ले, हाँ। तहु जाबो। ये दे, बस चलत नहीं, ये दे, दे। हाँ, हाँ। अब हमन जात हन संगवारी हो घर, होगे खाना पीना बैठना, मिल भी लेन सबसे। अब ए मेर हे मस्त बजरंग बली के मंदिर, तालाब। मेन गेट ना ओ साइड हे बे। ए साइड हे, ए साइड ओ। बहुत दिन के कहा वो सरस्वती इहे करतिस वो बने हवय ये ह। ए देखो, माइलस्टोन स्कूल कर बस मन खड़े खड़े हे। ये देख, पूरा एड़े रहन बनही ना, त लऊ एकदम देखबे ना, हाँ। बनही ते ह। पूरा सिटी जैसे हो जाही ना एकदम, दुर्ग से पूरा जुड़ जाही। सब बाहिर के आए रहिथे, तेमन ले लेके बस जा। कहाँ अपन देश जाबो कहिके? ये नौकरी वाले मन ह, रिटायर होथे नहीं, हाँ। तन मन जमीन लेके, हाँ। उमन बनावत हे। बहुत झन रेलवे वाले मन ना पूरा एमन तरफ बनाए बना हे। वो चौहान अपार्टमेंट हे ना, उहाँ बहुत झन रथे ले लेके। हमन चार झन अतना, प्रकाश कर भागवत में अतना नाचे हन, तिहाँ में महाराजी दंगड़ दंगड़ ए दे, ए गेट। के मोंटी ह। तुमन अतना नाचे तभो तुहन एनर्जी खतम नहीं होही। नहीं, तभो ले बस उसके लिए होही, मेन गेट वो अलग। हाँ, यू हरे। यहाँ दे देखो संगवारी हो, मसाला बनत हे, गिट्टी ना। हाँ, सीमेंट हे दाई। अब ये देख सीमेंट, हाँ, एकरे से बनत हे। वो तो कुछ नहीं करत। ए देखो। वो देवघर में एक महीना, दो महीना हो गयो। देख रहे थे ना गाड़ी कते डहर जात हे। देख, मैं बोले ना, अब रास्ता नहीं दिखत कहिके। ये देखो, हमर ई रिक्शा जात हन। जा, बने होते गुड़िया हाथ वाली। मागे, मया मागे। ए दे। जा, हो बने। इला देखाव, तू इला देखाव। बाय बाय। फिर जा, फिर आ। चलो, हमन पहुंच गए हमर घर, आने वाले हे। घूम डरेन गाँव। हे माही, माही खेलत हे कहत रहे हस। बता, कहाँ हे, कहाँ हे? पीला टी शर्ट वाली। तो संगवारी हो, वो जो गुड़िया आए रहिस ना, मोर ननद, ओला हमन छोड़े बर गे रहे हन। कहाँ गे रहे हन? अच्छा, बस चढ़ाए बर। तो वो चले गे रायपुर, अउ मैं बनात हूँ खाना, रोटी, सब्जी। अउ संगवारी हो, तो आज के मोर व्लॉग कैसे लगिस, लाइक शेयर कमेंट जरूर कर दू। अउ हाँ, अच्छा अच्छा कमेंट करू भाई। अउ कैसे लगिस तहू ल बताहू। तो आज के व्लॉग ल बस अतने तक रखथन। तो अब दव मोला विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, बाय बाय।